इंडिया वेनेजुएला से चीप ऑयल बाय करना शुरू कर दिया और पूरी दुनिया फिर दोबारा रिसेशन की तरफ जाएगी दोबारा। लेकिन उसमें मैं हैरान इस बात पे था कि फौरन भारत ने स्विच करके तेल वेनेजुएला से ले गए। जो वेनेजुएला के ऑयल प्रोड्यूसर्स हैं उनकी तरफ से इंडिया को डिस्काउंटेड प्राइसेस भी ऑफर की जा रही हैं, क्योंकि वेनेजुएला भी ये जानता है कि इंडिया को वो बहुत बड़ी क्वांटिटी में जो है ये ऑयल बेच सकते हैं। तो उन्होंने कहा, वो भी जानते हैं कि अभी रशिया से इंडिया ने ऑयल लिया है, तो इससे वेनेजुएला भी फायदा उठाना चाह रहा है कि भाई आप हमसे लें, हमारे पास आए। जैसा मैंने कहा कि इंडिया की जो मार्केट है वो पूरी दुनिया को अपनी तरफ खींचती है, तो अब वेनेजुएला ये सोच रहा है कि हमसे भी लो। Welcome back to Pra News. In a significant development, Indian refiners are likely to consider discounted crude oil imports from Venezuela following the relaxation of US sanctions on the Latin American country. The eased sanctions came after a political agreement between Venezuela's government and opposition to have next year's election monitored by international observers. India used to be a significant buyer of Venezuelan crude oil grades before the sanctions, with imports accounting for 5 to 7% of India's total crude oil imports. Mare 16 was the primary Venezuelan crude grade imported by India, often at substantial discounts compared to other regions. With Russia becoming India's leading crude oil supplier and increasing its market share due to discounted prices, the geopolitical dynamics of oil imports are changing. In the financial year 2023, Russian oil contributed to around 25% of India's total crude oil imports, a substantial increase from the 2% share in the previous year. This diversification in oil sources has restructured India's energy market, with Iraq, Saudi Arabia, the US, and the UAE continuing to be key suppliers. This evolving scenario has triggered reactions in Pakistan, where concerns about India's diplomatic and economic moves are met with a certain degree of jealousy and curiosity. Let's explore how Pakistani media is responding to these developments. स्टेप लिया है जिससे ये पता चलता है कि वक्त और हालात को देखते हुए कोई कंट्री कैसे आगे बढ़ता है। अगर आप ये लर्न करना चाहते हैं, अगर दुनिया और कंट्रीज ये लर्न करना चाहते हैं, तो इंडिया इज द बेस्ट कंट्री कि उससे ये लर्न किया जाए कि जो इस वक्त क्राइसिस है दुनिया में, और दो जंगें इस वक्त चल रही हैं, एक हमास और इजराइल के बीच जो दूसरी जंग शुरू हो चुकी है, और पहली रशिया और यूक्रेन के बीच। उस दौरान हमने पहले ये देखा कि इंडिया ने रशियन ऑयल, चीप ऑयल किस तरीके से खरीदा। आप जानते, रशियन ऑयल खरीद कर उसने ना सिर्फ अपने पास रखा, अपने इस्तेमाल के लिए उसने खरीदा, बल्कि दूसरे कंट्रीज को एक्सपोर्ट भी किया और बहुत पैसा कमाया, अपनी इकोनॉमी को बहुत जबरदस्त तरीके से उसने स्ट्रॉन्ग किया। अब क्या हो रहा है? अब ये हो रहा है कि इंडिया ने इस सिचुएशन में कि जब इजराइल और हमास के बीच जंग स्टार्ट हो चुकी है, तो आगे हालात बहुत खराब होने वाले हैं। अभी खैर आप देख रहे हैं कि पूरी दुनिया में इन्फ्लेशन कहाँ पर पहुंच चुकी है, कसाद बाजारी आगे होगी। हम देखेंगे कि जो महंगाई है, इन्फ्लेशन के साथ साथ सप्लाई चेन्स पर भी हो सकता है आगे चल के असर पड़े, और दुनिया के बहुत सारे कंट्रीज तक ऑयल जो है वो ना पहुंच पाए, या फूड प्रोडक्ट्स ना पहुंच पाए, क्योंकि आगे चलकर जो फूड सिक्योरिटी है उसके मसाइल भी पैदा हो सकते हैं अगर ये जंग बढ़ती है। तो इंडिया ने सोचा कि क्यों ना हम एक और ऑप्शन एडॉप्ट करते हैं, और इंडिया ने अब ये ऑप्शन एडॉप्ट की है कि उसने वेनेजुएला से चीप ऑयल बाय करना शुरू कर दिया है। तो पहले इंडिया ने वक्त पड़ने पर रशिया से चीप ऑयल लिया, वो तो खैर उनके ताल्लुकात हमेशा के बहुत जबरदस्त, वो ले सकते थे, लेकिन अब वेनेजुएला से उसने चीप ऑयल खरीदने का फैसला किया है। जंग के असरात दो चीजों पे हो गए, खुराक पे, गंदम पे, और दूसरा पेट्रोलियम पे। इसकी वजह से और पूरी दुनिया फिर दोबारा रिसेशन की तरफ जाएगी दोबारा। लेकिन उसमें मैं हैरान इस बात पे था कि फौरन भारत ने स्विच करके तेल वेनेजुएला से ले गए। और मेरे वतन अजीज से किसी को कोई पता ही नहीं है कि वेयर आर वी हेडिंग, हम कहाँ जा रहे हैं, हमारे क्या होगा पाकिस्तान का इस सारी दुनिया के क्राइसिस के अंदर। तीन क्राइसिस जो है इस वक्त जो रीसेंट पूरी दुनिया फेस कर रही है। कोविड के बाद आपका अभी तक सप्लाई चेन पूरा बहाल नहीं हुआ था, नंबर वन। दूसरा, यूक्रेन की वार ने सक किया सारी इकोनॉमी, पूरी दुनिया की इकोनॉमी। अब तीसरा झटका इस चीज का है, और सारी दुनिया फिर दोबारा फेस करेगी रिसेशन को। तो मेरे वतन अजीज कहाँ जाएंगे? वो मेरा मकसद, किसी ने आज तक, मैं शॉक्ड हूं चीमा साहब, आज तक मैं शॉक्ड अभी तक इस चीज में कि आज तक इंक्लूडिंग फ्रॉम इमरान खान, पीपल्स पार्टी, बिलावल भुट्टो खुद बाहर का पड़ा है, और तीसरा एस्टेब्लिशमेंट, और चौथा मेरा जो अभी नया प्राइम मिनिस्टर है,
اور کاکڑ صاحب انگلش بڑی اچھی. آج تک کسی نے روڈ میپ دیا ہے کہ پاکستان کا روڈ میپ کیا ہے اکانومی کی طرف, ہم کس طرح جائیں گے؟ وینزویلا سے بھی وہ چیپ آئل لیں گے, اسی طریقے سے اپنے ملک کے لیے, اپنے یوز کے لیے لیں گے, اپنی کھپت پوری کرنے کے لیے بھی, اور پھر اس کے بعد وہ اتنا زیادہ لیں گے کہ اس کو بھی وہ دوسرے کنٹریز کو ایکسپورٹ کریں گے. وہ ویسے بھی پہلے ہی کرتے ہیں, لیکن اب اس سے بھی وہ اس ایک پوائنٹ سے فائدہ اٹھائیں گے. اس میں یہ کہا جا رہا ہے کہ جو ون آف دی ڈرائیونگ فیکٹرز ہے کہ جس پہ جو انڈین ریفائنرز ہیں وہ اس آپشن کو دیکھ رہے ہیں کہ وینزویلا سے جو ہے وہ لیا جائے آئل, تو یہ کہا جا رہا ہے کہ جو ڈسکاؤنٹڈ پرائسز ہیں وینزویلا کی طرف سے, جو وینزویلا کے آئل پروڈیوسرز ہیں ان کی طرف سے انڈیا کو ڈسکاؤنٹڈ پرائسز بھی آفر کی جا رہی ہیں, کیونکہ وینزویلا بھی یہ جانتا ہے کہ انڈیا کو وہ بہت بڑی کوانٹٹی میں جو ہے یہ آئل بیچ سکتے ہیں. تو انہوں نے کہا وہ بھی جانتے ہیں کہ ابھی رشیا سے انڈیا نے آئل لیا ہے, تو اس سے وینزویلا بھی فائدہ اٹھانا چاہ رہا ہے کہ بھائی آپ ہم سے لیں, ہمارے پاس آئیں. جیسا میں نے کہا کہ انڈیا کی جو مارکیٹ ہے وہ پوری دنیا کو اپنی طرف کھینچتی ہے, تو اب وینزویلا یہ سوچ رہا ہے کہ ہم سے بھی لو. تو اب جو انڈیا یہ سوچ رہا ہے یا ان کی یہ جو اسٹریٹجی ہے کہ کیوں نہ اب وینزویلا سے آئل لیا جائے, تو اس کے بارے میں کہا جا رہا ہے کہ اس میں وینزویلا کے پروڈیوسرز ڈسکاؤنٹڈ ریٹ پر انڈیا کو آئل کی آفر کر رہے ہیں. اور آپ کو یاد ہوگا کہ پاکستان نے بھی انڈیا کو دیکھتے ہوئے یہ فیصلہ کیا تھا کہ وہ بھی رشین آئل خریدے گا, اور ایسا کیا. لیکن وہ کہتے ہیں نا کہ نقل کے لیے عقل کی بھی ضرورت ہوتی ہے, تو ہوا کچھ یوں کہ رشین آئل پہنچ تو گیا, لیکن پھر اس کے بعد پتہ یہ چلا کہ اس میں تو بڑا گھاٹا ہو گیا. جو فائدہ ہم دیکھنا چاہتے تھے, جس کے لیے ہم نے لیا, وہ ہمیں فائدہ نہیں مل سکا. دیکھیے ہم تو پہلے یہ بات کر رہے تھے کہ جب تک آپ کے پاس پورا فل میکینزم نہ ہو کہ آپ تک آئل پہنچے, کہیں اور سے آپ اس کو صاف کروا کے نہ لے رہے ہوں, کسی اور کو آپ اس کی اماؤنٹ پے نہ کر رہے ہوں کہ پتہ یہ چلے ٹماٹروں آلووں کی طرح وہ ہوتا ہوا تھا انڈیا سے ہوتا ہوا دبئی, اور دبئی سے ہوتا ہوا پھر کراچی, کراچی سے لاہور وغیرہ وغیرہ, اس طرح نہ ہو, بلکہ آپ کے پاس میکینزم ہو جو کہ آئل صاف کرنے کا آپ کو پتہ ہے کہ پوری ایک انڈسٹری چاہیے ہوتی ہے. بہرحال جناب کہا گیا کہ ہمارے پاس سارا میکینزم ہے, لیکن پھر اس کے بعد یہ ہوا, پتہ یہ چلا کہ آئل آ تو گیا ہے لیکن یہ تو بڑے گھاٹے میں ہو گیا, یہ تو کوئی فائدہ نہیں اس کا ہو رہا. تو اسی لیے میں نے کہا کہ نقل کے لیے بھی عقل کی ضرورت ہوتی. Hi friends, while Pakistan may have been envious of India's discounted Russian crude oil, they pleaded Russian President Putin with China's help to secure their oil supply. However, after receiving high-sulfur Russian Urals crude, Pakistan faced a problem. They lacked the processing facilities needed and had to process the crude abroad, resulting in financial losses. Now, with India acquiring crude oil from Venezuela, Pakistanis may once again feel jealous. What they may not realize is that the specific crude grade India imported, Mere 16, is ultra heavy and sour with high acid content and an average UPI gravity of around 16. Processing Mere 16 requires complex procedures and specific operating conditions due to its challenging nature. Unfortunately, Pakistan lacks the infrastructure and capability to handle this type of crude. These feelings of jealousy often prevail, but Pakistan has its own challenges to address. Thanks for watching, and please subscribe to PRA News.